हाँ माँ। तू क्यूँ ना जावै है? घेर में जा के आऊँ माँ, डांगरां कर आऊँ मैं। हाँ, सारी रात तो तेरा ताप चढ़ रहा था, तेरी कड़ै आसंग है, उस्या कर आवैगी तो घेर का, जा कर आ, ना तो घरां कर ली थोड़ा बहुत रोटी टुक्का का। कोई बात ना माँ, इब मन्नै चाह पी के गोली ले ली थी, इब तो ताप उतर रहा है, अर ऊँ भी उषा उठी ना है। गोली ले ली थी, गोली लेके आराम करना जरूरी हो है। अर उषा कोनी उठी है, उसनै मैं उठा दूंगी, वा के सारा दिन सोवेगी? तो माँ, उठदे ए साथ थोड़ी घेर में जाओगी, मुंह हाथ धोओगी, चाह पाणी पीओगी, इतणै वो डांगर कती गोबर नै काठे कोई पाऊंगी। बात कोनी, बिगान्यां का कोनी बंध रे, अपणे घेर में है, थोड़ा हवा री पड़ जाएगा, उसनै उठा के चाह प्या के अर मैं उसे नै भेजूंगी, तू चाल। हाँ, कड़े ही गोबर का अर घेर का करके राजी हो माँ, उठदे ए साथ फिर माथे तोड़ी पड़ेंगी। फिर राजी कोनी हो तो फिर इसका मतलब तेरी तो आसंग कोनी, मेरे पे बणदा कोनी, क्यों अड़ी अड़ास में तो कर सके बेटी, वो मेरा काम है। दो दो चोथ घाल के गेर दूं मैं। ना, ना। वे डांगर बाहर ते भीतर जुड़ के नै आणे हैं। तू मान्या कर, वो तो मन्नै भी बेरा है, तू तो बिना कहे करया करदी, आ तेरी आसंग कोनी, मैं ज्यादा कोनी जाण दूं, चल। आ जा तो माँ। हाँ। बेबे, उषा, खड़ी हो ले नै, माँ बुलाण लाग रही है। के हो गया? मन्नै के बेरा के हो गया, जाके देख तो ले कम तै कम। सोण तो दिया करो थोड़ी देर। देख, टेम के हो रहा है बेबे, 9 बज रहे हैं अर माँ भी मंदिर में तै आ ली, सोण का टेम रह रहा के हो? फिर मन्नै किते जाणा थोड़ी सै, 9 ए तो बजे हैं। जाणा तो कोनी, तन्नै बेरा ए, वा एक महाराणी भी एक की दो लांदी, बार कोनी लांदी, खामखा फिर माँ तन्नै कहवैगी किमे। उस भाभी नै के दुश्मनी है अपणे तै? दुश्मनी तो शुरू की ए सै, उसनै के, उसके लोग नै भी सै, दुश्मनी की तो पूछे के गी। न्यू बता, वा महाराणी कित थी? होण नै कित जा थी वा, माँ कन बैठी बात मारै थी, बेरा कोनी के तन्नै उसका? बेरा तो सारा सै, लेकिन मेरा सोण का दर्द सै ना उसका तो, क्यूकर सोवै है? बेबे, दर्द तेरा कोनी, दर्द अपणे दोनुआं का है। मन्नै तो न्यू लागै, माँ भी किते तै ठा के ल्याई हो, इसा व्यवहार करी जा अपणे गेल। लागै तो मन्नै भी सै, जुणवाए हैं उसके, आपां तो किमे लागदे कोनी उसके। बेबे, वा है मीठी बिजली, माँ के आगै माँ की अर अपणे आगै अपणी। बेरा है, माँ तो इसी ढाल से राखी, ज्यूकर ओ सेवड़े नी सेया करै, उसे की मानी जा सारी हाण। बेबे, मन्नै तो न्यू लागै, इसनै नहीं, इसके लोग नै तो शुरू तै इसे राखी सै। अपणे गेल तो कदे राजी बोल कर राजी ना होंदी वा। कड़ै राजी हो थी बेबे, उनके अच्छा। दुश्मन ए आप ही हाँ। तू न्यू बता, तन्नै चा चू पी है कि न्यू हांडै है? बेबे, उसके हाथ की चाह मैं कोनी पीऊँ, तन्नै बेरा ही है, के बेरा के मिला के प्या देगी। चल, तू बणांदी हो तो प्या दे। ठीक सै, चल आऊँ, मैं एक बार नै बटली कर आऊँ। अरे कोनी उठती के या? छोरी उठ ले, नी मैं आगी तो तेरे देख ले थपेड़ मारूंगी आज। आगी माँ, तू न्यू बता दे, तू चाहवै के है? ले, चाहवै के है, बाहर 9 बज रहे हैं, यो सोण का टाइम सै। फिर को घड़ी सो लेण दिया कर। अरे। रात नै तो माच्छर ना पड़न दे, ओड़ बा थम ना पड़न देंदे। हाँ, ये मच्छर है रे अपणे, ऑल आउट ला के सोण लाग रही, पंखे चालण लाग रहे। म्हारा कमरा में कुछ कोनी लाग रहा, वो तो बन्नो रानी का कमरा में लाग रहे सै। तो ला लिया कर नै, तन्नै के कोई हटावै सै? सारी ऑल आउटां नै धरी बैठी आपकी अलमारी में, ठीक सै माँ? इस बात का ना बेरा, उसका बारा महीना का है, ना मेरे से लाग जाएंगे इसका माँ का भी। ए, फालतू ना बोलो उषा, सुन गया? आज उसकी आसंग कोनी, our new ज्ञान कर, जा बेटी घेर में गोबर बारी करे। हाँ, पाणी तो याड़ै मरै सै नै। हाय माँ, उसके होंदी हस्ती मेरी बेबे गोबर गेरेगी के? उसनै के शीशा में जड़वाओगी? हाँ भाई, शीशा में जड़वाण की टाल भी करा थी माँ नै उसकी, वा तो जड़वा दी। अर भाई, एक बात और बता दूं, माँ की चालै नै, उसनै पाणी का गिलास तक ना ठाण देवै, आपे दे के आवै बेड पे जाके नै। बेबे, मन्नै बेरा है, उसनै तो राणी बणा देगी, अर आप ही नौकर है। बणा राखे रे, कसर भी रह दी है। ए उषा, चुप हो के, हाँ? हाँ, मैं चुप हो जा। उठदे का शुरू कर दी। न्यू है, चाय पी के ना, जो सामने काम का है ना, वो कर ले। मन्नै तो माड़े कोनी लागदे, सुथरे काम करने चाहिए बेटा। उसकै के बिजली पड़ रही है माँ, रोज करण लाग रही, आज भी कर लेगी। हे भगवान, ताप चढ़या था, नी मैं तो हमने क्या ना पूछी, क्या ना कितने कर। गोली ना लाग रही उसके, इतनी बुरा मना आया उसके। उषा, तू बोलण लाग रही है फालतू, मैं मार दूंगी उषा। बेटी है तो बेटी की जगह, सुन गया? मारे दे ना कटेगी दांत। वा भी बेटी है किसे की, कदे न्यू जाण दियो। वो वा के सुन किसे की सै, तेरी कोनी। मेरी भी है। सर पर ना चढ़ावो उसने। सुन गया? छोटी बेटी तू और बड़ी बेटी मेरी वा है, न्यू ला ले। फिर दोनों ने बराबर रखने। ये तो बराबर ना बराबर है हो बेटी, मैं कड़े तो भेज राखूं थारे गेले। हाँ, वा तो बेड पे बैठी सै और इसकी खुद की बेटी गोबर गेर के आवैगी। उषा, खड़ी हो ले जा, चा बणा, जा। चा? हाँ, चा पी के नै घेर में जाणा है, मैं ही पीऊंगी। शुक्र है भाई ने न्यू ना कही, चा बणा के उसे महारानी ने दिया। ए, मैं सवेरे मंदिर में भी गई थी, मैं चा पाणी कोनी पी के गई। ये फायदा है मंदिर में जाण का? क्यों? मिला के कुछ पुण्य? घर में सुख शांति तो सै, और क्या हो गया? या सुख शांति है? सुबह चाह का मुंह तो देखा कोनी, रोला हो लिया पहला घर में। वो तन्ने करया है, वा एक हाथ की जबान ही तेरे लाग रही है, और मैं न्यू कहूँ। बेबे, उसके बारे में किम्मे ना कहवे, माँ के लागे, तन्ने बेरा। उसका और इसका के होगा, तो हमें मन्ने सारे एक सार सो, चारों के चारों, सुन गया? वो तो दिखण लाग रहा भाई, ना रोला करे, आजा, चाह बना के प्याऊंगी तन्ने, इनके तो नुए डोंडरे चले जांगे। देखिए, क्यूकर बोला है, मन्ने इसी शिकायत तो कोनी थी, तू किसकी ढाल बोले जावे है? बेरा नी छोरी के दिमाग में के चाल्या रहा है, बोई सी। कोई न्यू करया करे किसे की ना संग ना हो तो काम तो करना ही पड़या करे एक दूसरे ने मिलजुल के ने। ढक्कन सारा रेत गला सरकाई दिया, कितना उरन कर दे रोज की रोज, इतना ही गला कर दे। आए उषा। क्यों उड़ान लग रहा बाबू इसने? तन तो उड़दा ही दिखेगा, उड़ानी घेर में आके काम करया करके। देख, डांगरां ने पानी प्या के और बनी छाया में बांध आया। हाँ, थारी और कसर रह रही हो, थाम और सुना दो, घर तो सुन के आई हुई। अरे न्यू बता, ये जूथरे न्यू को खंडा रखे भाई? ये छोरी बांधी रखा करी ने। ले बंध गए बाबू। ले बंध गए बाबू, खंडा के गाल में न्यू आण लाग रही। क्या फिर? वो हो जाया करे। और छोरी ने बांधे रखना चाहिए, घणे फैशन में नहीं रहना चाहिए। बाहर किमे ना होंदा, जब घर में ये सब किमे होण लाग रहा है। घर में क्या हो गया भाई? बाबू, थम मेरी माँ ने समझा कोन सकदे? तेरे माँ ने क्या कर दिया? ये मेरी भाभी आ रही है, सारा काम मैं ही करूँ के? छोरी, न्यू कहा करे, सीखा बाप घर, अर करा आप घर। पर सीख तो रखा है, करण भी लाग रही सूं। ऐसा तो बोल ले, बहरा कोनी तेरा बाबू, सुना है सारा। बहरी तो मैं बना रखी थमने सुना सुना कन्ने, सारे के चोले सुनी जाऊं और काम करी जाऊं। काम तो करना पड़ेगा भाई, हैं? घर में जितने माणस होंगे, सारे ने करना पड़ेगा। हाँ, तो फिर मैं भी यही बात कहूँ हूँ, घर में जितने माणस है ना, बराबर का काम करया करो। मेरा एकली का बस का कोन्या है। बस, तेरे एकली का बस का, तू एकली करे के सारा काम, बाबू भी करे से। बेड पे पड़ी है, जाके देख ले। ए, तेरी माँ उसकी आसंग कोनी बतावा थी, ताप चढ़ रहा बतावा थी। गोली लाग रही से उसका आसंग ने। दवाई तो लेंदी कोन टाइम पे, आसंग ए कोनी रहेगी। भाभी भी माँ समान हो से, इज्जत करनी सीख ले। भाव के मैं थोबड़े मत बोल दे, आगे जाके न्यू बोलेगी, हमने रोज गाल दवाई चाहिए। हाँ, भाभी से हर माँ समान होवे, वा इज्जत करे है, मैं भी तो उसकी बेटी लागी फिर। हाँ ये, वो तो घणी उषा, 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 उषा हाँ, रखे से। जब मेरी माँ इतनी सुणान लाग रही, जब वो बीच में ना बोल सकती। तारा बण भैया नाक तलत यो नखरा उतरा जब ने, पर ये तो नाक पर धरया रह से। किम्मे कोन धरया बाबू, न्यू बता दे के करना है। वो चौथ खा ले, करना के से, और बारी ले आके थाना सुतरे बाहर दे। फोटो उतरवाओगे अड़े? फोटो तो ले बता भाई, न्यू डांगर दूध कितने देंगे भाई? हैं, गोबर में बैठे रहेंगे तो उनने भी साफ सफाई चाहिए है। फिर बाबू, मैं आ गई थी, थोड़ी सोच के देखना, माँ ने गेली कोनी आना था मेरे। तेरी माँ का उरा के मूर्ति बनाओगी तेरी माँ? हाँ, मेरी ये बना दो, म्हैसां की जगह मन्ने बांध दिया करो याड़े। पांच चौथ से, ये घाल के गेर दे तासले में और 10 मिनट लागेंगे बुआरी काट दिया। पांच चौथ माँ पे कोन पड़े थे? अगर उसकी इतनी आसंग कोनी है कि वो पांच चौथ गेर जाओगी आके ने। आए, ताम ओडड़ हो रे, पाल पोस के ओडड़ करे सो, थारा के बनागा बावलती? ठीक से। घाल ले। मैं तो न्यू कहूँ बाबू, ब्याह ना करवाइयो, घर का ही काम करवा लियो, अड़े रह कने। छोरी ने इतनी जबान नहीं लड़ानी चाहिए बाप के स्यामी। पर तू तो एक बात बोलने का मौका दो बाबू। दिखे से, आगे जाके गाल तो दवाओगे हमने, सारी उम्र का दुख रहना से यो, ये बुरा से तो। गोबर घाल लो। घाल ले जा। सरसम ले आएगे। सुने के? हाँ। रोटी बना रखी है? हाँ, बना दी, ल्याऊं। रोटी रे। घाल ल्याऊं मैं। मैं घाल लूंगा रोटी तो, रोया कोनी बेरा। हाँ तो दे। बस गोली ली थी, फिर माँ बोली थोड़ी बार लोट जा। तो मैं भी तेरे तक कह के गया था, अक नहाइए ना, नहा धो के बैठी आराम ते। बिना नहाए ज्ञान कोनी आंता। मैं न्यू सोचूं थी, देही खुल जाएगी, ताते ताते पानी ते नहाऊंगी तो। हाँ, ताता पानी ते नहाया बाद आपां ने आराम करया होगा, लिकड़ ली होगी काम करण में। जाऊं थी घेर में, माँ ने जाण कोन दी, न्यू बोली उषा चली जागी। तो मैं भी तो तन्ने नाट के गया था, अक रहण दे बे काम ने, रोटी टुक्का कर ले, वो ही बहुत से। तो फिर कौन करेगा, एक बात बता। क्यों? वे इतनी भैंस बांध रखी, उनका करना भी तो पड़ेगा किसे ने। माँ रही, उषा रही, बाबू रहा, अमित रहा, कर लेंगे। माँ पूरी जिंदगी करे जाओगी। बात पूरी। रही बात उषा की। हाँ। ब्याह थे पाछे तो करना है ना, ये वा भी तो न्यू सोचती होगी, भाभी आ रही है, मन्ने भी थोड़ा बहुत सुख होवे। ये वो सब काम करवान लग जाऊंगी, तो कल नू ना ये भाभी भूंडी लगन लग जाएगी। अच्छा, सुख है ही कोनी। रजा हारी बीमारी में भी नहीं करेंगे तो कद करेंगे? इतना सुख तो तन्ने भी होना चाहिए। ताप ए रवा है, कौन सा न्यू है घणी बड़ी बीमारी। हाँ, ये ताप एक हाल ने लिकाड़ा बन गया। हांडे जाऊंगा ठाए ठाए, तन्ने तो छोटी ही चीज दिखे है। तन्ने तो अपनी चिंता हो रही है, कदे ठा के ले जानी पड़ जाए। बात यार वा कोनी। वाह, ऐसा कहने लग रहा, लिकड़ा हो गया तो ले जानी पड़ेगी तू। हाँ, किसे बहाने तन्ने बड़ाऊं भी तो, ध्यान रख। बालक हूँ मैं, बड़ाऊं भी तो। तो बालक ही रह रही है मेरे खातर तो। हाँ, उल्टी बात करन लग रही। ध्यान तो रखूं ही हूँ, यो मौसम ऐसा हो रहा है। मेरे ना चढ़ा मौसम इसा हो रहा है, ठंडा देखे ना गरम का देखे। पहले तो ठंडा पानी में हाथ दे देगी और फिर के बेरा जद्दे गरम पानी में हाथ दे दे, तासीर तो बिगड़ेगी। हाँ, तासीर बिगड़ जाएगी और मैं बीमार हो जाऊंगी। मौसम ऐसा है, वो परले पाने में वो भरपाई नहीं है। हाँ। उसकी बहू है नीलम, वा ही मेरी फ्रेंड है, वा भी न्यू कहवै थी बेबे, इब एक हफ्ते में खाट में तै उठी हूँ मैं। थम एक काम करो, एक दो फ्रेंड और हो, उनने या बात कह दे, इब मैं ठीक होने वाली हूँ, फिर तू बीमार हो जाइए। न्यू कोनी, वा न्यू कहवै थी, अक यो वायरल हाँ फैल रहा है, डॉक्टर भी न्यू कहवै थे, अक थोड़ी ही चौकसाई बरतो। तो फिर तो एक काम करूँ हूँ, तेरा टेस्ट करवा ल्याऊँ। रहन दे ने, टेस्ट पे क्यों खर्चा करे खामखा ही? बात खर्चे की कोनी, तन्ने खर्चे ते डर ना लगता, तन्ने लागे सुई ते डर। हाँ, तो फिर न्यू लवाई जाके, उल्टी बात करने लग रहा। ओड बड़ा शरीर है, ओड एक सुई के होगा? अरे नस नुस कती पतली पतली है, मेरा शरीर बेशक तो किसा हो, टोही भी कोन पावे है। तू है ना, एक तो खाने पीने का ध्यान रखा कर अपना। अरे अच्छा। लासी, मन्ने न्यू सुनी काल तन्ने लासी पी है। तो मन्ने रोटी कोन भावे बिना लासी। तो दूध की घूंट ले लिया करे। दूध तो अच्छा ना लगता। तन्ने अच्छी चीज अच्छी कित लागे है? तू लागण लाग रहा। मैं कद तै अच्छा हो गया? पहले तू न्यू कहा करदी ले भुंडी शकल का। तो प्यार तै कह दूं भुंडी शकल का, तेरे तै अच्छा कोई ना लगता मन्ने। ठीक सै, रोटी तो मैं घाल के खा लूंगा। अर न्यू बता, दवाई ले ली थी? अर 1 घंटा बाद लेनी थी वा। ले लूंगी, आँख लाग रही थी, अब लोग रुक तो जा। फिर तो गलती कर दी, मन्ने तू उठा दी। तो कोई बात ना, गलती के थी? कोई ना, तू आराम कर ले, घाल के खा लूंगा मैं रोटी। और रोटी खान दे, मैं इतना ताता पानी करूँ हूँ, माँ और तो कोई सा कोनी करना है। फिर मैं तन्ने गोली दे। माँ भी घेर में गई है उषा गेला। बेरा कोन कित गई है, कित नहीं। मेरे तो बता के गए हैं, मैं तो इब आया ही हूँ। आन दे, पहले माँ ती रुक्का मारया था। अच्छा लागे न्यू, कोई अड़ोस पड़ोस में देखेगा तो के सोचेगा, हैं? तन्ने पड़ोसियां की चिंता हो रही है, खुद की काया की चिंता कोन कती भी। आज के टाइम में पड़ोसी हो ना, ये सब तै बड़े घर पड़वाऊ हैं, भड़का भड़का के ना एक दूसरे ने, और इसे करते हैं एक दूसरे कती न्यू खिलाफ। अपने घर में कोई इसा कोनी, सारे समझदार है और सारे न्यू बेरा है परिवार का एक्का के होया करे। वा तो चल बात ठीक है, पर रोटी तो मैं ही घाल ल्यूं रे। लोट जा। घाल ल्यान दे ना। लोट है, कोन लोटदी? ओ भी वाह, ताप और घणा बढ़ जाएगा। तो प्यार तै तू मान ना। प्यार तै बोल्या कर, मानदी क्या तो। हाँ। ले भाई, झोटी खातर भी दलिया धरवाना शुरू करना पड़ेगा। ब्याह के 10-15 दिन रह गए। आ गया के घेर में तै? आ गया मैं तो। हाँ, तो न्यू धोण लाग रया जणू गोबर तू गेर के आया, छोरी ने गेरया होगा। हाँ, वो एक डाक ने बेल फंसा ली। फिर? और उस सींगां काला तेल नहीं ला रखा था। हाँ। वो लाग गया हाथां के। पहली तो को साबण ला के धोया करता, नहीं तन्ने भी छेछर आण लागे बालकां के गेले। बालक धरते सैं, धो ल्यां सां। हाँ। मैं कहूँ था, हाँ। वो झोटड़ी खातर हाँ। थोड़ा दलिया धरण लाग जा ना। इब्बे तै? 15-20 दिन सारे रह रहे हैं ब्यावण के, हैं? हे भगवान, तन्ने तो, मन्ने भी ज्ञान होगा इसी इसी बातां का, बड़ा ध्यान रखे, आप तो धर दिया करूंगी। कोनी धरदी तू आप। के बात है? तू भी बहू के ढाल बीमार होगी ये। बीमार कोनी हो रही मैं। कल रामफल होर के तै मिठाई आई थी और वो खा के पानी पी लिया, होएगी खांसी। हाँ, वो बहू का होया आराम? कड़े आराम होया है, हैं? फिर सुरेश डॉक्टर के नहीं ले गया? डॉक्टर के जांदी तो कोनी आगली। जांदी क्यों कोनी? देख, हाँ, दो तीन ले जांदे कोनी, मन्ने घणी सोच है। तन्ने सोच तो सै, 2-3 दिन हो लिए ताप चढ़ जानी, और आजकल ताप 2-3 दिन चढ़ जा ना, वो लकाड़ा बन जा है। देख सुधन की बहू का लकाड़ा ठबक गया। तो स्याणा मैं वाए कहूँ थी रीना ने, डॉक्टर की कहे, मैं कोनी करांदी टेस्ट, गोली दे दे माँ, मैं कोनी लुआंदी टीका, न्यू करे जाए है, बता धक्का कुकर करूं। अरे उसके चली जागी, हरचंदिया डॉक्टर के, शीशे में देख के बता दे है, अक लकाड़ा सै के ना सै। चली जागी कोनी, मैं ले जाऊंगी, मन्ने बता दे। तो सुरेश ने कह दे, वो ले जाएगा ना। हाँ। तू ले जा, तू के मोल ल्याणी सै? मैं ले जाऊंगी, और वो बता देगा लिकाड़ा। तो तन्ने नहीं बेरा बावली, वो शीशे में देख के बतावै सारियां ने। ओ तेरी, मैं तो भूले बैठी थी, हैं? और उरे किसा चेक करा था, बढ़िया काढ़ा देण लाग रहा, लकाड़ा का काढ़ा दे देगा, चट दे ठीक हो जाएगी। मन्ने लागे वो ही पाओगा। सवेरे तो माड़ी फिर भी हांड ले फिर ले है, थोड़ा बहुत चाह के लखा ले, सांझ का तो उठदी ए कोई नहीं, न्यू कह माँ गोडे टूट गए, हाथ टूट गए। पक्का लकाड़ा सै। हाँ। दोपहर पाछे जोर दिया रे लकाड़ा का ताप। और वो कहा करे ना, घर के जोगे जोगणी और बाहर के जोगी सिद्ध। हैं? देख, गाम की गाम में लकाड़ा का डॉक्टर सै, इतनी दूर दूर तो दवाई ले जा हरचंदिया के, और थम जा कोन सकते। तो मेरे तो याद ए कोन था, मैं तो कोई ना बेहुदा कहंदी नी। वैद है तो सही है, फिर बता देगा तो। तेरे के इसी सी बात याद रह सकते। तो मेरे तो लिकाड़े कदे लिकड़े कोनी, एक तो न्यू भाई रोज का काम है, तू क्यां तै भूल गई? इब ले जा जा, और मैं ले जाऊंगी, ले रोटी खा लो, खा लो। रोटी तो मैं जीम आया उनकै, रामचंद्र कै। हाँ? छोरा की मेल थी, नूंदा रहा था, जीम आया। फिर सारा की चूल्हा नूंद कोन थी उनकै? एक आदमी का नूंदा रहा था, साबत गाम की चूल्हा नूंद कोन कर रखी। डाकी मैं बिक जाती सिंगर का, तू न्यू जीम आया। हाँ, तू चोखे खा के आवे, मैं थोड़े खा के आया हूँ। यो मतलब तेरा कहने का? यो कोनी, ओड़ा आ रही होंगी, मेरी भी जान पिछाण की, मैं मिल आंदी। इब स्पेशल जाऊंगी, फिर मन्ने कहेंगी, "बे जीम जा," फिर दोया का नाम होगा। ले तड़का ने काशी लगड़ा है, जब जाइए, पता दोया नाम क्यों होगा, और तेरी बात भाईली भी उड़ाए पाऊंगी। और फिर न्यूए तो कहूं थी, माँ मिल आंदी मैं इस बहाने, तू पूछ तो लिया कर, मन्ने जाना कि ना जाना। पूछना के था, उड़ा चला गया, उरण धीर जा था, न्यू बोला, "चाल जीम के आओगा के?" मैं, "चाल भाई।" तन्ने तो एकला तो जाना नहीं, फलाना ले गया, धिकड़ा ले गया, जीमण की जीमत तो तेरा आ रही थी। न्यू जाया कर गाम में जीमण। हाँ। एक दो दो कट्ठे हो गए। ठीक है। ठीक है, ला मैं उसने ले जाऊं उसके, हैं? ले जा, मैं तो थोड़ी देर आंख मीचूंगा, लिया। कोनी रात ना आज नींद घणा खा है, फिर तो भैया। हाँ, आराम तो करूंगा। हाँ, कदे माछर कोन सोण देंदे रात में। अमित यो टिफिन, अयो उषा, अमित गया के? जा लिया, क्या हो गया? टिफिन भूल गया वो, बता के खाओगा? फिर टाइम पर बना के दिया कर, तू तो न्यू सोचा अक उषा देगी बना के ने, मैं ना देऊं बना के ने। तो बना के देने वाली किसने कही है? कम से कम टिफिन तो पकड़ा देती, मैं घेर में चली गई थी। जब तन्ने न्यू बेरा है, कॉलेज में जागा वो, टिफिन पैक करके दे नहीं सकती ना, बैग में घाल दिया कर, आपे ले जाएगा। रोज रसोई में धर दिया करूं मैं तो पैक करके ना, आपे ठा के ले जाया करे। मेरे ख्याल में आज भूल गया। भूला था क्यों? बनाए ना होगा, ये बना के सफाई तारण लाग रही सै। तो ये बना के सफाई क्यों तारूंगी उषा मैं, जब कहन लग रही घेर में चली गई थी, बना के धर के गई थी मैं। तो घेर का काम इतना जरूरी कोनी, ये मेरा भाई सारा दिन भूखा मरेगा उड़े। भूखा तो ले क्यों मरेगा? और मैं तेरे भाई ने कह दूंगी सुरेश ने, वो पकड़ा आवेगा। हाँ, रोज के रोज कह दिया कर, उसकी और ड्यूटी बांध दे। फिर वा बात कोनी, तू भी तो टाइम तै कोन उठा जांदा। तू मेरे तै क्यूकर बोलण लाग रही है? भाभी हूँ तेरी, तू भी तो पकड़ा सके थी, तू भी तो देख सके कित के धरया है। सारे काम मैं कर दूं थारा घर के। सारे करियो कि मैं? सारे क्यां मैं करवाए हैं? न्यू तो तेरी भाभी आ रही, मैं करूंगी काम। बाकी मैं न्यू कहूं, तन्ने भी अगले घरां जाना है। मन्ने बेरा सै, अगला घर जाना सै, और मन्ने वो भी बेरा उड़ा काम क्यूकर करना, क्यूकर रहना है। क्यूकर बेरा तन्ने काम क्यूकर करना है? आड़े तक मैं कर दिए कोनी ना। अच्छा। मन्ने देखती न्यू, भाभी क्यूकर काम करे है। सुनो के, के बात हो गई? वो अमित ना टिफिन भूल गया, तो यो दे के आणा था, या खामखा ही मेरे पर गर्म हो रही है। तो भाई इसने न्यू कोनी बेरा अक कॉलेज में जागा वो, टाइम तै रोटी कोन बना सकती भाभी? तो उषा, एक आधे दिन लेट सेट भी हो जाया करे। लेट सेट भी ना, मैं तो आज जाकर बड़या है वो। लेट कोनी हुई थी, बना के ना घेर में चली गई थी, धर के ना, आड़े धरा धरा भूल गया वो। तो फिर या जिम्मेदारी उसकी भी बनती होगी, अक अपना खाना पीना का ध्यान रखे, अक सारी चिंता इसने करनी है थारी। बालक सै इब वो, इतना बड़ा ना होया सै। बोल दे तो बालक ना दिखता, जबान तो चपर चपर चाल थारी। बड्डी तो तू भी ना हुई उषा, पर जबान इतनी लड़ावा है, बड्डे भी ना लड़ा सकता कोई। हम बोलण का मौका देओ, टाइम पर काम करके देओ ना, हमने शौक कोन बोलण का। मेरी बात सुन, क्या बोलण का मौका दे दिया? थारा आगा आगा सारा कर देंदी होगी, हारी देखन बीमारी देखा अगली। वो तो मन्ने बेरा ना सारा कौन करे है काम। रुक जा, क्यों बोलण लाग रही हो? बेबे न्यू ना बोल्या करे। बेबे ने भी या चीज देखनी चाहिए। और बड़े भाई भाभी हैं। कितनी भोली बना है, इतनी भोली बना है ना, इतनी सह कोन तू। उषा, टाइम पर काम कर लिया कर। मुंह पर रैपटा खा लेगी, बहुत देर होगी सुनते सुनते तेरी। मन्ने भी बथेरी देर होगी बर्दाश्त करदी ने, और ना हो मेरे पे। बर्दाश्त कर नहीं सके, बर्दाश्त कर ला तू। रुक जा ना, क्यूकर बोलण लाग रही हो? कोई बात कोनी, मेरी भी गलती रही है, जब मैं उसने पकड़ा दूं, बता दूं अमित टिफिन पैक है। लुगाई ना गलती होंदे सुहांदे भी अपनी गलती मत मान्या कर तू। तो सही ना गलती, देखिए बेचारा भूखा माणा गया है, तड़के तो भी किमे ना खाता, और इब दिन में खावे, वो घरां ए भूल गया। गटके भाव उड़े, जानबूझ के कोने लेके जांदा। तू दे आ ना, ना तो माँ भी न्यू सोचेगी मेरी लापरवाही थी। मैं देण चला जाऊंगा, और फिर उड़े मेरे स्यामी बोल पड़या, ओला सोला बोल पड़या, के भरोसा है? क्यों बोला? जबान कती टूटी पड़ी है दोनों की इनकी। तो कोई बात ना, तू न्यू आगे तै होकर ना बोल्या कर। मेरी बात माँ बाबू आप देख लेंगे, आप समझा लेंगे। मैं भी तो बड्डा हूँगा, बाप बराबर होया करे बड्डा भाई, पर ये कुत्ते वर्गी इज्जत कोन्या करते मेरी। कोई बात ना, जिस दिन समझ आओगी ना, उस दिन कर लेंगे इज्जत। बालक सै ना। तुम बालक बालक करके ने सिर पे बिठा लिए, इतना तो माँ भी कोनी मेर लेंदी जितनी तू ले है। बस ना, क्यों दिमाग खराब करे, जा दे आ, जा। माँ, माँ। अरे, अरे। रोटी बना के दे दे, मन्ने भूख लाग रही सै। रोटी बना के दे दे? क्यों आज स्कूल में लेके कोनी गया? स्कूल गे रहो तेरा कॉलेज है। तो लेके किस तरह जाऊंगा माँ? कोई बना के देगा जद्दे तो। बना के देगा? आज भूल गए के? हाँ, आज भूल गए तो रोज का ए काम है, आज का के न्यारा है। तो पीसे तो होंगे तेरी गोज में, ओड़े खा लेंदा, भूखा क्यों मरया फिर तू? तने बेरा मैं बाहर की खांदा ए कोनी माँ। तो के बात होगी, एक आधा दिन ना ले जा तो खाणी भी पड़ जा भूख। मेरा कलेजा कटण लाग रहा भीतर का, अर तू बात करण लाग रही किसी। हाँ भाई, आज पेपर पापर था तेरा कोई? उरे नै आ जा भाई, नहीं बैठने। पेपर के था? पेपर क्यां का हो था? कॉलेज में पेपर हो ही जाएंगे क्या हर बार में? गेलड़े महीने तो पेपर थे। बाहर का कोई टूर टार हो कॉलेज का? ना, टूर टार किमे कोनी था। तो फिर था कित तू आज? अरे कॉलेज का नाम लेके गया तो कॉलेज में जाऊंगा और कित जाऊंगा? तू भी बावड़ी बावड़ी बात करण लाग रहा है भाई। कॉलेज में तो कोनी था माँ आज यो। क्यों? मैं रोटी देण गया था इसकी। अच्छा। फोन करूँ, फोन कोनी ठावे। अरे। हाँ, फोन में रिचार्ज करवा रखा था हमने। अच्छा, घंटी तो जाओ थी, ठा तो सके था। मैं लाइब्रेरी में बैठा था, लाइब्रेरी में फोन कोनी ठाण दिया करे। ऐसा मारूंगा रैपटा, जी दे देगा एक में। अंकुश मिला था मन्ने उड़े कॉलेज में, न्यू बोल्या भाई कॉलेज में आणे कोनी लाग रहा। अच्छा, तन्ने अंकुश की बातां भरोसा है, मेरी बातां भरोसा कोनी। देख ले माँ, सही कहा। देख ले के भाई, किते न किते मन्ने वो ठीक लागे है। तो रोटी देण गया तन्ने, तू नहीं पाया तो तन्ने फोन तो ठाणा था भाई, के बात सै, घर के क्यां तै फोन करे हैं? माँ, इसने तीन फोन मिलाए थे, उस टाइम मैं पढ़ण लाग रहा था। रहण दे, पढ़ण लाग रहा है, झूठ बोले। इसकी माँ हाजरी चेक करवा के आया हूँ। यो के कहे है? अक आज तै कॉलेज शुरू है, पिछले 15 दिन तै कॉलेज लागण लाग रहा है, अर तीन तो पेपर भी कोनी दे राखे अगले ने। अरे, के कहण लाग रहा है सुरेश? माँ, तन्ने बेरा, मैं पेपर के टाइम पे बीमार था ना, कि मैं के पेपर दे के राजी कोनी। देख भाई, मैं तो पढ़ कोनी रही, यो पढ़ रहा है, इसने सारा ज्ञान है। तू घर ते रोज नू कह के जाया करता, अक आज मेरा पेपर है, आज मेरी असाइनमेंट है, आज मेरा यो है, आज मेरा वो है। बीमारी में भी तू हजार हजार रुपये लेके गया, बोले ना, उसकी गाड़ी में चला जाऊंगा, दुखी कोनी होऊंगा। तो भाई मैं के गया कोनी यार, पेपर के मन्ने दिए कोनी? पेपर मन्ने दिए हैं, मैं फेल ज्यां तै हो रहा हूँ, मैं फेल कोनी हो रहा। तीन पेपरां में तेरी एब्सेंट है, गोली और किसे ने दिए, ये माँ बाबू होंगे जिनने तू बका लेगा। भाई फेल हो चाहे एब्सेंट हो, वा न्यूए लगा दिया करे, ठीक सै। अमित है, ज्यादा नहीं बोलण लाग रहा, बड्डा भाई है तेरे तै। बोलण का किमे सीख ले, सलीका किस तरह बोल्या करे। माँ, यो भी तो बोलण लाग रहा है, तम दोनों मेरे एकला के सिर पर चढ़ गए, बताइए। यो बोलता कोनी, यो तन्ने समझावे है, तेरी गलती है, वो बतावे है। मेरी गलती है कोनी, जब साफ साफ सारी बात बता दी। गलती तो है, लेकिन तू मानण नहीं लाग रहा। तू मेरी एक बात सुन। हाँ। तन्ने नू बेरा ने, बाबू खेती करके न तन्ने पढ़ाण लाग रहा है। फिर तू कोनी पढ़ाया के भाई, न्यू बता। हे भगवान है। मन्ने के एकला ने पढ़ाण लाग रहे हो? हाँ। माँ बाप सबके पढ़ावें बालकां ने। माँ बाप का फर्ज है पढ़ाना लिखाना, फिर तन्ने पढ़ाना तो जाना भेजा तो कॉलेज में, तू कॉलेज में कोनी पांदा तो उस बात ने बताण लाग रहा है यो। तू बता तो दी, बार बार के गाँव तारा गए। ताण की बात कोनी होंदी, खुद ते भी समझ, बालक कोनी रह रहा तू। हाँ? मेरी जिंदगी में कुछ करना है आगे जाके। अर जै भाई, नू ये टोलियां में धक्के खाणे हैं ने, तो एक काम कर, बाबू ने कह दे, बाबू क्यों खर्चा लावे, मैं गांव वाली टोलियां में आने दूंगा, बदनाम तो होना ही है। क्यों झूठा बदनाम करण लाग रहा है भाई? तन्ने कौन सी टोलियां में देख लिया? शर्म तो आंदी कोनी। वो छोरा झूठ बोलेगा, उसका कोई बैर सै तेरे गेल्या? घरां ए टोली रहे, एक तो उषा, अर एक यो, अपना तो कोई था ए कोनी, इतने बोल रही। देख, वा बात गेर दी ना दोनों भाण भाइयां को। और किमे तो हमने देखना है कोनी माँ। भाई तो मैं भी हूँगा, मेरे पे कोनी गेरण लाग रही। गलत हरकत दिखे ना बालक की, जब बे माँ बाप तो अरे मन्ने बेरा किसा भाई सै तू। क्यों? लाग रहा है। भाई भाई सै, तू के सोचा है? मारूंगी मुंह पे। मारूंगी मुंह पे। और के? न्यू कोनी कहा करे बड्डे भाई ने। बहुत घणी जबान टूट रही है माँ। कोई नहीं बेटा, मैं कह आगे तै न्यू बोलेगा तो भाई माँ, मैं भी न्यू ही बोलूंगा, ठीक सै, समझा ले इसने। कदे ना बोले, हाँ? हाँ, बोल ले। तेरा बाबू तेरी खाल तार लेगा। बता, गेल गेल इंक्वायरी लेण गया उड़ै। इंक्वायरी कोनी, रोटी देण गया था। रोटी देण गया था कि मैं। हाँ, इसने तो इतनी सोच भाई, भाई भूखा मरेगा, तू ना के कहा तो तू इतनी सुनाण लग गया। सोच होंदी ना तो आपकी बहू ने कहा है, टेम सी उठ की रोटी बनाया करे। बना के जा रही थी, तू लेके ना जा, नू कोनी तेरे गेल गेल आओगी। उस वर्गी उसने घर के और काम भी है। हाँ। हाँ, बना के जा रही थी। 4-4 बजे तो लोग उठ की डांगरां नै छानी गेर, म्हारे के 10-10 बजे तक आँख कोनी खुले। तन्ने के बेरा कोन्या खुले? तो जद्दे तो टेम पे बना के कोनी दिया भाई, न्यू बता ना तू। ये तो हाँ, एक काम कर दे, कॉलेज में जावन जब पैसे देने बंद कर दो इसने, आप घर की रोटी लेके जागा। अमित तो घणा नहीं बोलण लग गया तू, किमे घणा नहीं ज्ञान देवा है, हाँ? और पैसे कितने के दे भाई, न्यू बताइए, कितने दे पैसे? हाँ। 30 रुपये दे है, 30 रुपये मेरा किराया लाग जा, 15 आंदे नहीं, 15 जांदे नहीं। किराया क्या दे भाई? पास बनवा रखा, वो कित गया? तो वो पास सरकारी खातर है, सरकारी इस रूट पर कम चालै, तन्नै भी बेरा इस बात का। टाइम सिर जाया कर, सारी टाइम सिर। अमित, ब्हाने मारने, झूठ बोलना तो कोई तेरे ते सीखै है? मन्नै भी बेरा कोन्या था, तू आजकल इतना चालाक हो रहा है। ठीक सै माँ, तेरे तै तो किमे समझाणा ए कोन्या, तन्नै इसकी अर मेरी भाभी की दोनों की बात अच्छी लागै है, माँ तो बूढ़े लागै है। भाई, अपना कॉलेज का ध्यान राखिए, टाइम सिर जाइए, टाइम सिर आइए, अर इब लत्ते बदल ले, खा ले रोटी। कटवानी है। सरसम कटवानी है। और? मैं कोन जाऊं माँ सरसम, तमनै बेरा सरसम में वा फाक उड़ेगी अर मेरै सै उस तै एलर्जी। ले भाई। ठीक सै माँ। तो रोटी तो खा ले बे। हाँ, खुआ दी, आन दे रोटी तो हमने, इसी रोटी खुआनी होंदी तो पो की देवै ताती ताती। देख ले। चढ़ गए सर पे। हाँ? माँ, तू मेरे बाबू। जितना यो है कोनी, इतना सार बोलो, देख ले कितना है। ओए पहलवान। हाँ। अरे भाई अमित है। क्या का भाई, तेरे वर्गे भाई हो गए तो हो लिया। न्यू बता। हाँ। के बताया था तन्नै मेरे भाई आगे कि मैं कॉलेज में कोनी आंदा? सच्ची बताई थी। क्यों बताई थी? मन्नै तेरी बात बताई के कदे थारे घर क्यां आगे? अरे फिर इतना ताता क्यों हो रहा है? ताता होण की बात सै, मेरे जी नै कैस मचा दी, मेरे भाई नै घरां जाण दी। फिर सच्ची वाली बात तो बताई ए जागी, जे लकोई गए तो कै दिन लकोवैं फिर? सुण भाई, मेरी बात म्हारे घरां बताण की जरूरत कोन सै, ठीक सै? अर आज जो कुछ है ना, मेरे रुपया का पीवै तू, तन्नै बेरा है, सिगरेट भी मेरे रुपया की पीण लाग रही है, अर मेरा ए खाया पिया, अर म्हारे घरां बताण लाग रहा तू। सिगरेट पी ली? रहण दे, झूठ ना बोलै, मन्नै बेरा है तू किसा सै अर किसा कोनी। अर फिर मैं तेरी सिगरेट आली बता देंदा तो, वो तो मैं बात दाब गया तेरी। रहण दे, वा भी बता देती और वा भी बता देंदा भाई, और के रहंदा? हाँ, मन्नै तो कहनी ए थी। मखा क्यां नै बताई? क्यां नै बताई? तेरे जिसे यार हो जा ना तो दुश्मनां की कोई जरूरत कोनी होंदी, मैं बताण लाग रहा हूँ। जो सच्ची बात बता दे वो यार हो, मतलब कदे घणा बिगड़े नहीं। हाँ, तेरे जिसे यार अपने बताया करे। रहण दे, कोनी तू मेरा अपना। आया बणा अपणा आला, खुद की तो देखी कोन जांदी और आगे घरां नै बचावेंगे ये। क्यां तै भाई, मन्नै के कर दिया इसा? तो कर तो दिया, गेल्यां बैठा और मेरी काट करे। अर फिर किमे बताई ए होगी, मखा किमे घाल्या करो ना कॉलेज कालेज में। भाई, मेरी ना बताया कर भाई, सीधी बात। मखा 15 दिन हो गए कॉलेज में चालू सै, मखा अमित नहीं आंदा भाई, मखा के हो गया? अर कल तेरा भाई फेट्या, मन्नै जब तो जिक्रा कर दिया था, मखा उसका के हो रहा, मखा कदे बीमार हो रहा हो। तो तन्नै क्यों करा मेरा जिक्रा, बता। फिर मैं पूछूं तो मन्नै चिंता कोनी होगी, मखा गेल्यां उठ्या बैठ्या करदे भाई, वे एकदम कॉलेज कोनी आंदा। अच्छा, और भी कोनी आंदे छोरे, तो उनके घर कोन गया, म्हारा ए घर पाया के तन्नै? बैठूं तो मैं तेरे गेल्यां हूँ भाई। तो मेरे गेल्यां बैठ के मेरी काट क्यों करे है, मन्नै न्यू बता दे न तू। ले भाई, ये बात नहीं होया करती, तू अपनी क्यों बिगाड़ै है? भाई बिगाड़ दी तन्नै, बिगाड़ी खुद नै, अर मन्नै न्यू कहण लाग रहा, तू क्यों बिगाड़ै है? ले भाई, तू जमा ए मेरे सर पे चढ़ गया। सर पे, सर पे तन्नै छागी चढ़ा राख्या हूँ भाई मैं। मन्नै इसा के कर दिया, ये एक बात तो बताई थी। हाँ, और भी बता देंदा। बताई थी। अरे और भी मन्नै घर तै कढ़वा देंदा, और के होना था, तेरे तो घी के चस ज्या रे। वे घरक्यां नै समझाया ए होगा सही। हाँ, और के समझाया ए होगा। तन्नै बेरा कोनी, घर के म्हारे पहली मेरे पर लागे हैं कि मैं और सुणाण लागे। सुणाण नै के सुणा दिया होगा इसी? देख भाई अंकुश, एक तै लाख तै मैं तन्नै बताऊं हूँ, अगर मेरे गेल रहणा हो, अगर या तन्नै यारी दोस्ती चलाणी हो, आगे तै इसे दोगले आले काम नहीं कर देगा। भाई, ये दोगले आले काम कोनी अमित। दोगले आले काम सैं भाई। यारी दोस्ती का के होया, अपणा रूल बेरा है, जो यारी दोस्ती में, जो दोस्तां के बीच जो बात हो जाए ना, वा यारी दोस्ती में रहणी चाहिए, बाहर नहीं जाणी चाहिए। अब फिर बाहर कौन सी बात कही थी? और तू कर तो दी, इस तै फालतू के करेगा रे तू? बाहर आप ये सिगरेट पीवां, ये पीवां, ये वाली बात कही थी के? तो या तो कोनी कही, उस तै बड्डी बात भेज दी तन्नै। इस तै बड्डी कौन सी होगी? कॉलेज कोनी आया, मखा कदे छोरा बीमार हो रहा हो, जहाँ तक या बात कही थी। अरे पीवै तो तू भी है, तेरी बता दूंगा फिर। ना, मैं कद पींदा देख लिया तन्नै? देख भाई, आगे तै मेरी बात ना कर देगा, तेरी मेरी राम राम सै, ठीक सै? उसाए, ये चीर की और उन दे दी रीना नै, वा बणा देगी साग। क्यों बाबू, आँख तो मैं फड़वाण लाग रही, फिर नाम वा कमा जागी। हाँ, इसमें के नाम कमाणा सै? तो जब मैं काटण लाग रही, आपे छोंक दूंगी। ए, छोंक तो लेगी, पर तेरे हाथ का स्वाद कोनी बणता साग बेटी, वा स्वाद बणावैगी। क्यां तै बाबू, मैं मर्च फालतू गेरूं हूँ या नमक का बुकटा गेर के? ना तो तन्नै बावळती नूण का नेप आंदा, ना मिर्चां का आंदा। अब साग नै इसा जचा के बणावै है। सही है बाबू, फिर पहलां ए कह देंदे, आपे बणा देंदी। ए बावळी, फेर न्यू बहू का नाम ले दे तेरे आगे, जिद तेल बरगे छींटे लागे हैं, न्यू कह्या करें, पीहर भाई भाभी का हो सै। देख, काल नै ब्याह भी गए, अर इन भाई भाभी की जरूरत भी पड़ेगी तन्नै। सारी उम्र न्यू बैर कसाई कोन्या चाल्या करती। बाबू, मन्नै इसे भाई भाभियां की जरूरत कोनी। मेरै भगवान नै एक भाई दे राख्या ना, वो ए भतेरा। हाँ ए, बावळी होगी के तू? भाई एक क्यों, दो सैं, परला जीवंदा जी मार दिया के तन्नै? बाबू, मन्नै ना मार राख्या, उसके कारनामे नै मार राख्या है वो। के कारनामे कर दिए उसने, हैं? एक बात बता, तमने कोए ढंग की बात बता दे, वो आदमी तो सै बावला। सही कहा बाबू, ढंग की बात उन ना आवे, हमने तो आंदी कोनी, हम तो नाज खांदे कोनी। उषा, ये पराए कोनी, अर ना तम इन खातर पराए। पराए तो हम सां, ये कोन पराए। बाबू, जुबान इसी इसकी कोनी, अमित की भी इतनी ए चालै है। क्यों? अरे के कह दिया उसने? के कह दिया? सारी हाण उसकी शिकायत क्यों लगाया करे तू? उषा। शिकायत कोन लगांदा, उसका भले की कहूं हूं। तेरे तै बड्डा सै यो, किस तरह बात करा करे बड्डे भाई तै? तो बाबू, इसने कोन दिखदी, वो छोटा भाई सै। अरे लटूरा, न्यू कह ली, बीच में बांध लिया कर छोरी, नरे ते साग में जांगे, न्यू चून में जांगे रोटियां। हाँ, सही पाए हैं बाबू, क्यों सारी हाण झोले मारया करो? पाए हैं जब भी कहंदा होगा बाबू। फिर बनवा लिया कर तेरी बहू पे। बनवा लिया कर, तन्ने धोखांगे, अगले घर जाके उलाहने करवा दिए। हाँ, उसने धोखोगे ना, उसने बैठा लो थान पे। के कोन्या कर दी, सारा आगे तो आगे करके दे। मैं करके दे तो मैं क्यों बनाऊं फिर इन्हें? आए, तन्ने कदी न्यू ना देख दिया, उरे बाबू भी बैठा है, और तू के बोलण लाग रही है? अरे एक सपोड़ा मार दिया तो उड़े बीच का लगेगी। बाबू, मार दे ने। लाग दे। क्यों ना दिखता? के ना दिखता? कितना बोलण लाग रहा है तू? उसके करतूत बताऊंगा ना, दोनों आंख खुली खुली रह जाए। कॉलेज में जाए बाबू, 15 दिन हो गए और तीन पेपर कोन दे के आया अगला। तीन पेपर कोन दे के आया? हाँ। झूठ बोल रहा है बाबू, आज तक उन्हें कॉलेज मिस ना करया है, सारी ना जा है वो तो। तन्ने के बेरा? बाबू, आज रोटी देण गया था उसका कॉलेज में, जब अंकुश मिला था, उसने बताई मेरे तई तो। अच्छा। रहण दे, तेरी बन्नो ने सिखाया होगा, तब ये बोल बोला है तू। चुप हो जा, फालतू जुबान ना काढ़िए, घेटी भींच दूंगा तेरी। थोड़ी बहुत उसने समझाया कर। हाँ भाई। बच्ची है, फर्ज निभाया कर अपने। फिर? हम निभाओ सो। के कोनी निभाया? ए, रुक जा की के? जब फर्ज निभावा ना बाबू, ये शिकायत ना लगावा तू। कुत्ता बिल्ली आली मत ना वो करे। अरे न्यू बता, फिर तन्ने न्यू भी बेरा पड़्या होगा, वो जा सै किते? बाबू, ये तो बात कोनी बेरा लागी, अक कित जा, कित ना। कदे टिंगर लाइन तो ना उतर रहा सै। किमे बात हो तो जब तो बेरा लागे। वहां भी बेरा पाट जाएगी, जिस दिन चिट्ठे खुलेंगे ना, कट्ठे खुलेंगे उसके। आए उषा, तू न्यू क्यों ना कहंदी, अक जब गलत चाल रहा सै, अक कॉलेज में ना जाना। मन्ने मेरे भाई पे भरोसा है बाबू। बेरा ना चाल रहा वो। बेरा इसने भी पाओगा बाबू, जब ये दाबे बैठी है, जब ये दोनों एक घुटमुट रह जा है। बेरा सै ना, जब ये बोलूं उसका ना, ना मैं भी ना बोलूं और। ना बोलूं और। ले भाई, म्हारे घर में तो वकील इतने हो रहे सैं, किसे ने बोलण ना दे, मैं तो ना बड़े छोटे की शर्म ले। मैं तो न्यू कहूं बाबू, कोए छोरा छोरी देख के ने, और दोनों हाँ कर दो इनका। हाँ, मेन बात तो या सै ने, ये तो हमने काढना चाहवे घर ते। काढदा कोई कोनी, टाइम सर सबके ब्याह होया करे। आए, स्याणी हो रही है, ये ब्याह तो गए, अक उरे बैठा रखांगे, उरे तेरा कुआर कोटड़ा चढ़वा देंगे। टाइम पाप हो जाएगा बाबू। कद होगा वो टाइम? ये रोज हमने पढ़न लिखण दो, बनण दो किमे। हाँ, पढ़ लिख। आगे ये चिरवाओगे उड़े भी। बेरा है जिसे पढ़ो लिखो। हाय, आगे जाके तू ये चीरना ना चाहती, फिर कौन नौकर चीरेंगे भाई? तेरे बाबू का तो इतना ब्योंत कोन्या, इतना लेफ्टिनेंट का ब्याह देगा। बाबू, नौकरी मिल गई ना, वो भी मिल जाएगा। ले। बाबू, आपां तो किमे रहे कोनी। आजकल घर में ये दो हो रहे हैं, इन्हें के चाल है सारी। बात तो इसी हो रही। चाल ले ना भाई, न्यू सुननी ना पड़े बैठ के ने। क्या की सुन ली? सुनने वाले बालक और तो का सुनान लग रहा है वो तो। सुनने वाले बालक तो तन्ने आज तई देखे कोनी। अरे चू भी कोनी बोले बड्डे आगे। लखणा तेरी माँ ने कोनी भाई, ना दो धरे। ये बेटी का बाप मारदा अच्छा लगेगा के? ना, सुनांदे अच्छे लागे माँ बाप तो, है ना? बाबू। उषा, बाबू की माँ की शराफत का फायदा मत ना ठावा तू। या तो अर ना उस टिंगर ना ठाण दे। कहूँ, या तो न्यू बैंड है कि उस छोरे ने समझा ल्यो किमे लाइन पे आ जा तो। समझा ले कोनी। आ रहा है लाइन पे बाबू, मेरे भाई तै कहने की किमे जरूरत कोनी, पढ़न दे उसने। वो किमे सोच के बैठ गया ना, इनका किमे कोनी बिगड़दा सै, अपनी जिंदगी तै हाथ धो के बैठ जाएगा वो। हाय, हम किमे कोन्या, हैं? तू ही सबकी मोरी इसकी उसकी। बाबू, फालतू बात इतना सोचो और ना, इतना ना कहो उसके बारे में, न्यू देखो और पहले जांच पड़ताल करी है के इसने जाके ने? जांच पड़ताल करी है, जब भी मन्ने बाबू आगे जिक्रा करया है। इब तो पहले कौन के किसने के कह दी तेरे तै इसी? किसने के कह दी? बुलाऊं उसने, अंकुश ने, जब सारी थारा मुंह पे कह दी, फिर बता, फिर कित बड़ोगे? मैं न्यू कहूं, ये बैर के ना घर पड़वाऊं हुआ है, सारी उनकी ना मान्या करो। कोई थारा घर वो आप भला सै के? वो आप भला सै? तन्ने कित से देख लिया वो? और जब तन्ने वो इसा गलत दिखा है, तो तू नाट जा अमित ने, वो तो उसका गेले रह है। वो विदेश में रह है, उसका मन्ने के बेरा, वो आड़ा इसे गांव में गू खावे है। तो तन्ने उसका बेरा है, तो क्यों रहने दिया कर अमित ने उसका गेला? मैं आप समझा दूंगी, थमने कहने की कोई जरूरत ना है। ए, रहने दे समझाना, तेरा बाबू बैठा है। बाबू, ठीक है। रहने दे, आपां तो एक काम करां, आपां तो घर तै बाहर रहने लग जा, ये संभाल लेंगे इस घर की बात। लागे सै, को दिन में ढूंढ गई हो, ना सोना सै। न्यू कहा किमे खाण पीण दोगे के बनवा के, कोनी खाण दो? अच्छा। कसर भी सके। निरभाग जामे भाई। देख ले, उठ के चला गया, नू कोनी अक ले उसने कहूँ। ये फिर भी मन्ने बनाणे सै। हाँ, इब तक न्यू कही माँ बनाऊंगी, अरे फेर बहू का भांडा सर फोड़ दिया। तेरे किसे काम ने ना नाट दी उसा वा। जब उसने तू आराम तै बोला तो, पर तू बोलण तै पहले उसके चोटी में बटका मारा है। बेरा है बाबू, जिसी वा सै अर जिसी साम तो। हमने इतनी भलाई लेण की जरूरत नहीं है। बावली। हमने हमारा पेट भरना आवे सै, हम आप भर लेंगे। हाँ, आप भर लोगे, तम लेण लागे कमा के, आँख पीली हो जाएंगी, आप पेट भरोगे जिद। ये फिर देख, सिखा के भेज दिया उसने। किसे ने कोनी भेजा, वो सरसम कढवाणी है, उड़ै चालना था। उस अमित तै भी कही थी, वो तो नाट के खड़ा हो गया, बोला मेरे रणी चढ़ है। ठीक है, वो उन्हें पढ़ण भी दिया करे कदी मैं। बाबू, कह तू छोरी ने समझा ले, नहीं किसी दिन मुंह पै खा लेगी। चल, मैं चालूंगा, चल, देख। रोटी तो खा जियो इबे, फिर बणन दे आओगे। अब बन जाएगी रोटी, खेत में भी पहुंच जाएंगी। अब वो ट्रैक्टर वाला खड़ा रहेगा उड़ै। ठीक सै बहू, जा। रोटी लेके भेज दिए, इसी तेरी मानने वाला है तो। और किसी का लाग जाएगा फिर। चल भाई। बस ए बेटी, कितनी बार होगी? बस। माँ। हाँ। मैं न्यू थी। हाँ। आज ना वो मेरी माँ का फोन आया था। हाँ। मेरी माँ धोरै मेरी मौसी भी आ रही होगी। हाँ। तो मेरी मौसी भी बतलावै थी मेरे तै। अच्छा। मेरी मौसी का छोरी है। हाँ। मेरे तै 3-4 साल छोटी है। अच्छा। हाँ, और ना। तन्नै अमित खातर पूछ दी होगी तमने। हाँ, मैं तो के पूछूं थी, हाँ। मेरी मौसी ने जिक्र कर दिया, बोली, "आए, तेरे भी तो देवर सै।" हाँ। मैं कहा, "सै।" बोली, "ब्याहण का हो रहा है।" मैं कहा, "तेरी बेबे भी ब्याहण की हो रही है।" हाँ, हाँ। जब बात करके देख लिए तेरी सासू तै। ए बेटी, जब थारे ओड़ै रिश्ता हो जे, तेरे वर्गी आ जे, मेरे तो सुर्ग में वासे हो जाएंगे जिंदा जी। और मैं तो कहूँ थी, "माँ, मेरी ननद भी ब्याहण की हो रही है, हाँ। और मेरा देवर भी।" माँ, घर के न्यू ए सोचे हैं, दोनों इकट्ठा ही कर देंगे। और? हैं? तो फिर एक छोरा भी बतावै थी। हाँ। उन्नै बोली, "एक छोरा भी है बेबे, कहंदी हो तो फोटो फाटो भी भेज दूंगी।" हाँ, रिश्तेदारी में रिश्तेदारी हो जाए, उस बरगी रीस कोनी होंदी री ना। पर न्यू कहवै थी सरकारी लाग रहा है। ले बता, और के चाहिए? अगले की मांग भी कोनी हमें। हैं? और ना तो आजकल सरकारी लागे होण तै हमें गाड़ी की मांग करे। गाड़ी, हैं? तो अच्छा, जमीन आले भी गाड़ी मांगे, नौकरी आले भी मांगे। जब मैं कहूँ थी, माँ, मेरी सासू तै पूछ के बता दूंगी। ये तेरे बाबू ने पूछूंगी, बात तो तू सुथरी करे है, छोरा भी है, उड़ै छोरी भी है, आपां ने ब्याहणे हैं, ब्याहण जोगे हो रहे हैं। हाँ, यही बात थी माँ। हैं? और अमित तै ही पूछ लिए। अमित ना के पूछूंगी मैं। आजकल आले बालक माँ पढ़े लिखे है ना, इनकी सलाह बहुत जरूरी हो जाए। पढ़े लिखे है तो रिश्ते बनावे हैं ये। क्यां के रिश्ते बनाने लाग रही सै माँ तू? ब्याह करवा दूंगी तेरा। ब्याह करवा दूं? और? हाँ। ब्याह पे तो मैं मेरी मर्जी तै करूंगा, तू के कराण आली? भाई रे, सच्चे कहूँ थी तू तो, तेरी मर्जी के चालेगी ब्याह में? तो और के माँ, ब्याह मन्नै करणा है, मन्नै जिंदगी गुजारनी है अगली गैल। तो मर्जी कद होगी? मर्जी कद होगी? 6 महीना पाछे, 1 साल पाछे, जद बता दे हम तो जद करवा देंगे। मन्नै कर राखी है माँ पसंद, सीधी बात सै। अच्छा, इस मर्जी की बात कर रहा था के? अरे ताऊ न्यू को महीना करांगे, 2 महीना अंदर दिमाग ली तो बात कर लूंगा, बात थारे पर डिपेंड सै। कॉलेज में पढ़ण जावे है, ये छोरी पसंद करण जावे, तन्नै कॉलेज में छोरी पसंद कर राखी है? हाँ। तेरे ला बैठा कहवै था माँ, तेरे तै तो मन्नै बताई कोनी। कॉलेज में तो अगला जांदा है कोनी। न्यू को तो अटेंडेंस चेक करवाई थी उड़ै। हाँ। हैं, 10 दिन में, हफ्ते में एक बार बड़ा है। हाँ, लगा दे आगे, ये कमी रह रही है। तो गलत कहूँ, बता। वो अरे, लाग रही सै, मैं तो मेरी माँ ने मनाण लाग रहा हूँ, ऊपर तै देख ले। हाँ, तो मैं न्यू बताऊँ, कॉलेज में ना जांदा, और किते चक्कर चलण लाग रहा है। और अगर को मारूंगी, क्यूकर घूरै है? और अपने मुंह ते बता दिया, आज देख ले। मुंह ते बता दी तो। तुम तो बड़ी एक बार आगे तो आनी थी, ठीक सै वाला बता दी। हाँ, तो पूछा तो कोन बता, और बताओ तो शर्मांदे बतावा। गोदड़ तो नहीं बता दी तन तो। हाँ, फिर लड़ा लिया उसने। तो ले आऊंगा ना, टुकड़ हूँ। ले। भाई। देख माँ, तू तो बेरा ना किसे नागे बुच्चे घरां की ढूंढै है। मैं बताण लाग रहा हूँ, ये क्या ल्या तो राखी है, के ल्याई थी दहेज में, किमे ल्याई है? बताइए, ये दो खाट ल्याई सै, इनका के कर ले? तेरा कहण का मतलब के हुआ, टाटा भी लेके आओ। टाटा भी लाओ ना, तो गाड़ी देण की कहा ल्या करके। ते तन्नै गाड़ी गेला ब्याह करना, कोई रूसर की छोरी गेला ब्याह करना है? सपने दिखाण वाली हो, ये कुछ नहीं ल्याती, इतनी जिंदगी खराब कर क्या ना गाड़ी देवेगी, न्यू बता, लाग ही हो रहा है ना। पूरी। हाँ, सुन, वो सपने भी दिखावेगी और मेरे सपने पूरे भी करेगी। इसकी ढाल चकनाचूर कोन करे, जिस तरह मेरे भाई के कर दिए इसने। हाँ, तू क्यों बोलण लग रहा है? तेरा भाई तो कोन कहंदा किमे। वो तो खुश है मेरी गेला। कौन सकता है? ल्या दिया बांध दी खोला। मैं तेरे नासां में मारूंगी, जमा ए जबान टूट गई तेरी, बोलण का लखण ए कोनी। भाभी लागे तेरी बड्डी। लखण कड़ै तै होता माँ, जो स्कूल कॉलेज में ढंग से जावे, तो लखण सीखे, अगला उड़ै तो पां ए ना धरता। लागदी होगी माँ भाभी, मैं कोन मानता इसनै भाभी। अरे अमित, एक ठंडा दिमाग तै बात सुन मेरी। या भी भाभी आला रिश्ता खत्म करके साली बनेगी तेरी बड्डी। मैं इसतै कोई रिश्ता ही कोन नापना चाहता, तू कह है कि साली बनेगी। देख ले। तो कोई ना माँ, क्यों जिद करण लाग रही है? मेरी बेबे खातर कौन सा देश पानी का भर गया? अच्छा। यो नाटैगा तो वा ब्याही ना जागी। म्हारे घर पाओगे तब ना बताइयो, एक तो माता करती कोन जाती, दूसरे का हो गया, हम लड़े। क्यों उल्टा सीधा बोलण लाग रहा है? देखे है ना? तेरा या बात है? के तेरी चालेगी कि म्हारी चालेगी? ना, मैं तो साची बात कह रहा हूँ, तमनै भूंडी लागै वा अलग बात सै। सोचिए तू कह है, लगोना तो सारे झूठे हैं। ये झूठी रही रे, बैठी तो सै। साची मैं ब्याह करवाऊं है, झूठ थोड़ी बोलूं हूँ। तो मैं भी साची कहण लाग रहा हूँ, कह दी मन्नै पसंद कर राखी, तो हमने टेंशन नहीं लेने की। हाँ, तो लिया ये, मन्नै कोई टेंशन कोनी, मैं तो वहां तो पहले ही कहूँ थी। अमित तै पूछ लिए, आजकल के बालक ना अपने आप पे देखे पावे हैं, और काम तेरा पा गया। ठीक सै, मेरे बारे में किमे ना सोच्या कर तू, तू तेरे पे ध्यान दे ले। ऐसा पढ़ा लिखा मैं हूँ, मन्नै बेरा कौन मेरे बारे में सही सोचा और कौन गलत सोचण लाग रहा है। हाँ, देख इसके दिमाग में के चल रहा है। छोड़ माँ, फिर बाबू ने बता दिए तू। बताऊंगी तो कोनी, क्यों बताऊंगी? छोरा पसंद कर रहा है। तो बता दियो, मैं नाटूं के, एक ना एक दिन बात ये तो इसा बेशरम है, आपका बाबू ने कह देगा, बाबू, मेरा पसंद है, मेरा ब्याह कर दो। इसकी टूट गी जबान है। लोकां की ढाल लुको के राखी जा। के लुको राख ली? और के, कह तो लाग रहे हो तम। और तो तीन चार दिन पाछा आऊंगा, लेके फेरे, दिखणा तो सही, पहले बता दे इसतै अच्छी। साफ कहना, साची रहना। तैयारी बांधे रहा था, मैं तो चक्कर चाल गया तो हाँ। ठीक है, भीतर तो लिकड़ा ही ना था। ये तो बढ़िया ही बैठा था, हैं? ठीक सै, दिमाग ना खाओ मेरा। तो दिमाग खाना तन्नै बुला के कौन लिया था? हम तो सासू बहू बतलावां थी, बीच में तू आया है। माँ, इब तो इतना बड्डा भी कोनी होया, अर इब तो देख ले क्यूकर बोला है। इब संभाल लोगे ना तो ठीक रहोगा, ना तो। ये तो जा लिया था तो बेटी, मैं तो किमे और सोच रही थी, ये तो और किमे लिख रहा। मेरा घणा बोलना ठीक कोनी, क्यों मैंने एक मैं भाभी लागू। तो फिर भाभी का हक है, देवर ने पूछना, समझाना, ये तो तन्नै किमे समझता है कोनी। तम फिर भी माँ बाप को समझा लो, थारी औलाद ये तो चोखा मैं बैठी हूँ, नी बिरानी इसकी तो, ये तो के कह दे। ये ढीले चाल रहे हैं, उड़ान तो सारी सरसों तोल देंदे इनकी। देख, क्या इन्हें जी करके काम नहीं करते, तो कोई भी सब न्यू है, सोचा है, वही हो जा काम। आड़ै क्यां तै बैठा है? अरे बैठा के देख, उनकी प्रदीप की सरसों तोलण लाग रहे हैं। फिर? मखा अपनी भी तुलवा देंदे, इब तो आ रहा बाणिया। रहण दे, इस बाणिये ने कोन द्यां, वो दूसरे ने द्यांगे। वो दूसरा के बा फालतू देगा? फालतू ये देगा, ये तो रोल मारा है लोगां के लिए। गैल 1.5 साल की पड़ी है और 6 महीने हो ली बालक ने, हैं? तो फिर मान लिया कर एक आधी बात है, मैं ठीक हूँ, इस बाणिये ने तो सारे बेकार बतावे हैं। कितना बेकार बतावे हैं, ये ना मुन्नी भी बदनाम कर रहे हैं, रुपये नगद देगा और वो करेगा उधार, अपने न्यू कह रहा हथियार हाथ का, पैसा पास का। अच्छा। और के? छोड़ सारी बातां ने, एक बात बताऊं तन्नै, हैं? ले बता, के बताओगी? को खास बात छे के? खास के, बात तो खास ए है, यो छोरा तो घणा सिर पे का हो गया अपना, अमित है। आ बात का तन्नै आज बेरा लाग्या से? हाँ? मन्नै तो कई दिन का बेरा से। वो तो बात और थी, ऊं बोल्या करदा अर सारी बात भाई छो में आ जांदा कि मैं पसंद कोन था, या कोन थी, वा कोन थी। आज तो न्यारी ये बात कही उसने। न्यारी के कर दी? न्यारी के, छोरी पसंद कर रहा है बाहर। हैं? हाँ। अमित? हाँ, अमित है। ले भाई, चाले पाड़ दिए सिंगर ने। तू कह था ना? हम तो इज्जत कमा कमा मर गए, अर ये इज्जत उड़ान लाग रहे से। अर मन्नै कहा ना बेटा, मखा इबे तो ब्याहण जोगा भी कोनी, अर ब्याहण जोगा का हमने लगा ना, हमें देखांगे बढ़िया रिश्ता। न्यू बोला जिंदगी मन्नै काटनी सै, मेरी पसंद की सै, अर मैं ल्याऊंगा। ले बता, इसके बोलण चालण का ढंग तो दिखा था। हाँ। वो छोरा कह था कॉलेज में ना जांदा, हैं? रीना कह थी, म्हारे गाम में है रिश्ता करवाण नै। न्यू बोला, तेरे बरगी भैंस कोन ल्याणी। मेरे तो जी में ऐसी आई, मैं मुंह पर मारूं इसके, मन्नै इतना गुस्सा उठा, रीना ने न्यू बोला आडा टेढ़ा। फिर मारे देंदी, इब तू मेरे तै जोश दिखाण लाग इस बात का। रीना न्यू कह दे, माँ बात ने बढ़ाया कोनी करे, वा इस बरगी बेहूदी कोनी। हाँ। हैं? बस, वा बडेरपण में मरी जागी, अर ये जड़ काटे जांगे, हैं? मैं जदे तो कोई छोरी की अच्छी बात कोनी है। तो मैं कद अच्छी बताऊं सूं? अच्छी बताऊं हूँ। फिर इसका मतलब के होया? इसने देख राखी है, ये तो तड़काड़े ले भी आओगा, आपां तो गाम में रहण जोगे कोनी रवांगे। सुनने पड़े सा, ले आओगा। कह दिया, ले भी आओगा साला। इस घर की देहल पर ना चढ़ण दूंगा। बेदे से बेदखल लिखवा दूंगा। बेदखल लिखा दियो, गुग्गा तो लिकड़े जाओगा, झंडा तो लिकड़े जाओगा गाम में। ये तो बेशरम है, लिया होगा, कह देगा, मेरा घर सै, मेरा आधा सै, मेरा फलाण सै। कित तै लेगा आधा, जब बेदखल होगा जिद, हैं? बेदखली में किम्मे ना दे सकते माँ बाप। बाद की बात हो है, ये छोरा का दिल मन में चाल रहा फतूर है। मैं बताऊं, ये फतूर कोन्या चल रहे, किम्मे तू भी कोन डवाल दी बालकां ने, हैं? क्यों, एक छोरी सै, हाँ। मुंह आई वा बोलै रीना ने, अरे उसने भी बूझ ले, कदे उसने भी कर रख्या हराम, रिश्ते की बात चलाते हो। अच्छा, मैं धमकांदी कोनी, मैं कुछ कहंदी कोनी, इन्ने धमकांदी धमकांदी मेरा दिमाग हाल गया। एक बात था, दिमाग हाल गया, एक रैपटा मार दी, दिमाग उसका हाल्योड़ा ठिकाणा आ जाता। ये बात सुनी जिद। एडे एडे बालकां के मारदे भी भूंडे लागां, लोग नहीं सोचेंगे कोई बड़ा कांड कर दिया होगा, जदे हाथ ठा रही है। रे, इसने छोटा समझ रही है के तू? मैं छोटा कोन समझ, जदे कोई भी तो बात घर घर में है, आज मार दियो अरे तो बाहर भी बतावा रे। घर में कित सै, हैं? इन भूंडले कामां ने गाम राम ने पहली बेरा लग जाए, माँ बाप ने पाछे। तो इब कुकर समाधान होगा? वा उसकी पसंद की ल्याओगा, कोई और पसंद की करके इसका ब्याह करा? कहण तो लाग रहा, मैं तो घर की दिहाड़ी पर ना चढ़ण दूं। वो कोनी माने। 6 महीने मानना क्या ना? आपन मानना पड़ेगा, वो कोनी माने। मन्ने उसका मुंह पे देख्या है यो रंग। हाँ, गुस्सा। उसके तो देवता भी मानेंगे। मना लिए फिर। 6 महीना में करते, 2 महीना में कर देंगे। तो फिर मना लिए। देखूं दिखा, मना लिए। हैं? उसका नखरा और उसके तेवर है, तन्ने देखे कोनी। कोई ना, मैं आप समझा लूंगा। अरे न्यू ना मानेगा तो लठ समझा लेंगे। तू क्यों चिंता कर इस बात की? वो तमाशा है होया घर का, कोई बात तो कोनी बनी, कोई दाबे तो कोन दबे। तमाशा तो उस दिन हो गया जिस दिन उसने वो पाठ आया था अर इसा काम करण की सोची थी। मन्ने तो, मैं नहीं सोचा करती, कॉलेज में जा, चल महा जाया करे हैं बालक। अरे मन्ने कोनी बेरा, ये इतनी बड्डी बात कर लेगा उड़े। पढ़ लिया, लाग गया लेफ्टिनेंट, खेती करेगा और तड़कै त कॉलेज जाना बंद। सपने तो मेरे इसे थे, मैं हाले नौकरी लगाऊंगी पुलिस में, फौज में, कोई कलरक है। मन्ने के बेरा, मेरे तो सपने धरे धराए रह जाएंगे। लाग रहा है ना कलरक? हैं? हैं? सुथरा लाग रहा है। अर तो बढ़िया ऐश करवाओ। और कमी माँ बाप की लिकड़े है, हैं? लखण कोनी दे, पीसे दे दे हैं, आवारा छोड़ दे हैं, पढ़ण भेजा और रिश्ते बनाण कोनी भेज दे, हैं? माँ बापां ही तो के गलती सै? अरे माँ बापां ही गलती सै। पूछ लिए लोगां ने। माँ बापां ही तो शुरू तै ही सै, जान के उडड़ कर दिए। दो माणसां बैठेगा ना, लोग तेरे में कमी काढेंगे, घरां पूछणा उन्हें लुगाई मेरे में कमी काढेंगे। गाम का तो फालतू है ना, ये बार बार कह के तू ही कायल कर देगी मन्ने। ठीक। कायल की के बात है, तन्ने नहीं बताऊंगी तो और किसने बताऊं? अरे सुन गी मैं। हैं, रामफल मेरी क्यों सुनेगा? सहज बोल ले, इनने देख, वो बणी है, वो कपास, वो उनका सरसों भी तोड़ने लाग रहे। वो आपका काम लाग रहे हैं, तेरी बात कोन सुनदे। और उनका पहले भी तेरा खड़का हो रहा है। यार, लाउड स्पीकर है ना, ठेठ मारा उनका दून। ठीक सै, मैं तो कोई नहीं बोलदी, मैं तो आगे बोल लूंगी। अपनी औलाद ना संभाल ले, यो काम का है नहीं ना, इसने बात ना संभाल। औलाद संभालने वाली रही है कोनी ना, के संभाल लेगी? हे भगवान, जिसके माँ बाप मर जाए, उनने तो कह दे, इनका कोई कहानियां सुननिया कोनी हो रहा। सै कित? अड़े होगा बेरा नहीं, आज तो मीत तो मन्ने दिख्या कोनी, भीतर तो है कोनी, बाहर जा रहा है। कोई ना, आण दे। आण दे कोनी, तू सै बाप, लेके डंडा, अर न्यू कह मेरे साले तन्ने लांबा बना दूंगा। बीच में ना पड़ जाइए। मैं कोनी बीच में पड़ूं। लागेंगे पांच सात। इन बातां में मैं जमा भी बीच में कोन पड़ूं। बस। चाहे दो मारता, चार मारिए, मैं कहूंगी ठीक लागण लाग रहे तेरा। बस तो ठीक लागण लाग रहे ना, तो माफ कर दूंगा इलाज। तू चिंता ना करे, न्यू हाथ की सोड़ में सो। उस दूसरे बाणिए धोरै फोन कर दे, वो तो ला ले जगह सिरसम, ठीक है? अरे वो रुपये कोनी देगा, हांड जांगे गैल गैल। तो आण दे, इस तरह क्यों दिमाग ने खराब करण लाग रही सै? इस पर चेक कटा ले। हाँ, चेक कटा ले, नगद दे के जागा। न्यू कहण जा रहा था, वो भी पकड़ के जागा, तोल दिए। उल्टी बात। बेरा किसे दिमाग की सारा ढूंढी सा हो रहा है। आ रहा है। ना तो तेरे लिए सेटिंग आंदी, ना मेरे लिए आंदी। मेरा तो जी को लाग रहा है यार, मेरा तने बेरा उसके बिना कॉलेज में आण में जी को करे ना। फिर किमे फोन फान कोनी आया के उनका? के बेरा, फोन भी कोनी आंदा। और वा परसों बात हुई थी मेरे तै, परसों न्यू बोली मेरा दादा दूदा गुजर गया, और तो घर में बैठ्या बैठ्या कोन करे के? हाँ। तो के होया करे? छमाई छुमी के करया करे, मन्ने कोन बेरा। हाँ, वो बैठ्या करे है, माणस ए बैठ्या करे है। हाँ, तो उसमें बोल्या, रिश्तेदार आऊं तो पाणी पुणी पकड़ाना पड़े सै, सारा दिन काम करी जाऊं। अच्छा, फिर इब कद आण की कहवै है? इब तो भाई वो कै दिन का प्रोग्राम होया करे, 7 दिन करेंगे कि उसके 10 दिन करेंगे कि 12 दिन करेंगे, वो दिन खत्म होए पाछे आओगी इब तो। अच्छा। तेरे आली तो आ जाणा चाहिए, तेरे आली भी ना कर दी के फोन? उसका तो लगा ले, दिक्कत सै, मजबूरी है, मजबूरी में कोनी आया जांदा भाई। के बेरा बा, कदे वा उसे की मारी कोनी आंदी हो, कदे न्यू सोचे फिर मैं कल्ली रह जाऊं। हाँ, समझ गया, जिस तरह तेरा मेरे बिना जी को लगदा, हाँ। उसका उसके बिना जी को लगदा, वे भी ढब्बण होगी, आप भी ढब्बण होगे। ज्यांते कोनी आंदी। अभी ने सेटिंग भी तो इसी हिसाब तै करी थी, पहली बार मेरी सेटिंग हुई थी यार, पाछे मन्ने उस पे पूछी थी, यो मेरा भाई सै, अंकुश, अर इसके गेल सेटिंग। इसके गेल, हाँ। ले, या बात तो सही। तन्ने बेरा है, मैं उसका मामला में नीचा कोन बत्या करूँ। और मन्ने तो घरक्यां तै भी कह दी थी, अगर ब्याह करूंगा तो मैं उसके गेला ही करूंगा। हैं? और क्या? कर दिया जिकरा? कर दिया जिकरा। तन्ने बेरा, मैं मेरे बाप तै भी को डरूं नै। फिर के बोले? फिर के बोले? कह दी, मतलब माँ अगर मिली, वा भाभी बैठी थी, माँ रिश्ता जिकरा चला रहे थे यार, न्यू बोले, मिली भाभी न्यू बोली के मेरी बेबे सै, वा ले आऊंगी इस घर में। वा तू के ले आओगी? जिंदगी तो मन्ने गुजारनी है, थारा कही तै थोड़ी ना ब्याह हो जाएगा, मैं करूंगा। आगे के बेरा किसी ले आवां ना, आगे बुच्चे घरां की आंदी, तन्ने बेरा है, के बेरा के के तो मांगैं अर के के, अर क्या आजकल तन्ने बेरा छोरियां सिस्टम ही यो है, के बेरा। फिर माने कोनी माने? माने क्यों कोन माने, माने क्यों कोन गे? सीधी खोल के बता दी, लको कोन करी भाई मन्ने किमे। फोटो फाटो दिखाया के बताई बताई बे? अरे फोटो फाटो किमे कोन दिखाया सै। और? तू सीधा ही दिखा दूं के खामखा तन्ने बेरा है, उनका घरां जाके और बैठ जाएंगे। माँ कदे फिर तेरी माँ ने घरां रोले राले करे हो, माँ छोरा बिगड़ बगड़ गया। अरे मैं दाब कोन मान्या करूं, बताण तो लाग रहा हूँ, साची कहा करूं मैं। ले, या बात तो सही है, दाब इन बात मन्ने तो न्यू भी कह दी थी, पाछे किसे का मुंह ते बेरा लग गया, फिर थाम मेरे सर पर चढ़ो। हाँ, एक मैं कह दे मनाए का खुद ही बताए। और माँ ब्याह होगा तो उसतै होगा, और ताम कहंदे हो बात कर ले ब्याह खातर तो इब कर लूंगा। अच्छा, न्यू बता, मन्ने एक बात सुनी है, म्हारे घर मेरी दादी जिकरा कर रही थी। के बात सुनी तन्ने? मेरी दादी अर वा भतेरी बतलाण लाग रहे थे। बतलाण लाग रहे थे? हाँ, यो तेरा सगा भाई है के सुरेश? सगा भाई? अरे सगा ए भाई है यार, किसी बात करण लाग रहा है तू? सगा है? और के, जम्मा सगा सै। ना, मन्ने और किमे जिकरा सुण्या। के जिकरा सुन लिया तन्ने? देख, कदे फिर तू मेरे बारे में न्यू भी सोचेगा, अंकुश गलत मन्ने सिखावे है, न्यू भड़कावे है। अरे तू तो मेरा जिगरी यार है, मन्ने तेरे ऊपर तो अपनी जान ते भी ज्यादा भरोसा सै। अरे ना, पाछे एक बार तो सच्ची मैं बता दूं, फिर कदे मेरा घरां रोले आवे। अरे तू डरे ना, तू किसे और आगे कोन खड़ा, मेरे आगे खड़ा है। मैं तेरा भाई पहली हूँ और दोस्त पाछे सूं, ठीक सै? बता। या बात तो मन्ने भी बेरा है। बता दो। यो तेरी माँ उसने बाहर तै ठा के ल्या रही किते आश्रम उश्रम में। बाहर तै ठा के ल्या रही, के कहण लाग रहा है? अरे कदे गलत तो ना सुन ली तन्ने? ना, जमा सही सुनी है। मेरी दादी फिर उसके जाई पाछे, भतेरी जाई पाछे मन्ने पूछी सुथरी ढाल है। मखा दादी किसका बारे में जिक्रा करे थे हो? फिर बताई, न्यू बोली, उस अमित कोनी वो, माँ तेरे गेल कॉलेज में जाकर, हाँ, उसका भाई। मखा अच्छा। अच्छा रे। हाँ। मतलब म्हारे घरक्यां ने मेरे तै इतनी बड़ी बात लुको राखी है। दे भाई अमित, इब तो मैंने बता दी है बात, घरां जाई पाछे मेरा नाम ना ले दिए सीधा ही। ना रे, तेरा के नाम लूंगा भाई, तेरा तो भला और हो, तेरी वजह तै मेरा गया बात आगी। तन्ने बेरा ना, म्हारे घर के कोन बताओ भाई, कोनी बेरा था, तेरी कसम ले बेरा कोन था। अगर मन्ने बेरा होंदा ना तो मैं इस घर में उन्हें रहण कोन दूं भाई। ना भाई, मन्ने भी अरे जिद्दे मैं सोचूं, मेरे माँ बाप मेरी बात क्यों कोन मानते, हर टेम उसकी बात क्यों मानने हैं? आग तो म्हारे घर में उसने लगा रखी रे। भाई, भला हो तेरा, तन्ने या बात बता दी। आज या तो वो रहेगा हमारे घर में, अर या मैं रहूंगा, जान दे मन्ने। ना भाई, ओ अमित भाई, देख कदे। उषा, के करण लाग रही है? किमे नी भाई, बैठी थी, बोलो। बैठी तो है, आज मन्ने इतनी बड़ी बात बेरा लागी है, न्यू सोचूं बताऊं किस मुंह तै। ईब के कह दी उन्ने? वो के कहो थे, उनने तो अपने तै घणी बड़ी बात लको राखी थी, और वा मन्ने आज बेरा लागी है, और वो भी अंकुश का मुंह तै। बात लको राखी है? कौन सी बात है, के हो गया? बेरा के बात सै, जब सुन लेगी ना, तेरे भी पैरां तै नीचे तै धरती निकल जाएगी। अरे, इसी के बात सै? तू बतांदा क्यों कोनी? क्यों पहेली बुझाण लग रहा है? पहला तो सर में दर्द होए रहा है, और ना करे, बता दे। सुरेश जो है ना, वो अपना सगा भाई कोनी, सौतेला सै, सौतेला। के कहण लाग रहा सै? किसने बता दिया? कहण लाग रहा सूं। अरे अंकुश ने बताई या। वो घर पड़वाण वाला है नौकरा, उसकी बात में ना आवे। वो घर पड़वाण वाले काम कोन करण लाग रहा, उसकी दादी के झूठ बोलेगी? उसकी दादी ने भी या ए बात कही है? उसकी दादी ने तो बात बताई है उसतै। अरे बता, वा इतनी बडेरी लुगाई झूठ बोलेगी के? यो तो मन्ने दूरे दिन का दिखा था। उनके खुद के जामे होए तो उन्हां ने दुत्कार राखे सै, और वो जो सौतेला है उसने छाती के लगा। शर्म कोनी आंदी के माँ बाबू ने? बेबे, मन्ने तो पहली गड़बड़ लाग्या करदी, जिद्दे मैं सोचा करदा, माँ इतनी इनकी हिमरा क्यों लेण लाग रही है, न्यू बाबू हो रहा था। कोई ना, तू टेंशन ना लेवे। बेबे, एक तय चलाक तय, या तो इस घर में ये रहोगे यार, या रहोगे आप में। सीधी बात है, नीचे चाल के बात कर ले बस। नीचे चाल के बात कोन करनी, आज इस बात का तोड़ ए करना है। मैं भी देखूं और आंडा आंडा के आड़ा रवांगे क्यूकर। चाल तू मेरी गेली। उन्हें तो छाती कर राखी जमाए। अरे सुरेश। हाँ बाबू। वो गेहूं वाले रुपया का वो थारा फोन में वो मैसेज आ लिया के? हाँ, वो तो कल शाम ने आ लिया था बाबू। कल शाम ने आ लिया? हाँ। जिद्दे तो आज उड़े धर्मवीर आली बैठक में जिक्र हो रहा था तड़के ही। हाँ, रुपये भी आ लिए, मैसेज भी आ लिया, दोनों चीज आ ली। रुपये आ लिए? हाँ। आ लिए तो ठीक सै। तू तो नगद कोन ले आया, फोन में और भी। अरे गेहूं गेरे थे मंडी में उनके। अच्छा, वो तो सिरसा में आए बात। सिरसा वाला ही बात थी नगद की। तड़के कढ़ा के ल्या दूंगा बाबू थमने, धर लियो थम, जिस जिसका लेणा देणा करना कर लियो। ओ भाई, कढ़वा के कोनी लेने, वो खाते में पड़े रहने दे, काम आओगे, छोरी ने अर छोरा ने ब्यावांगे जद। बाबू, के कर राख्या बाबू तने इस घर में यो? के कर दिया भाई? बाबू, आज तो मन्ने तेरे तै मेरा बाबू कहंदे भी शर्म आवे है। अरे, के बोलण लाग रहा तू? चुप हो जा, इब तो बोल लिया, आगे ना बोल जाइए। अमित मुंह पे खा लेगा, शर्म कर ले छोटा बंदा की। चीटिंग का बोल रहा है। बोल रही है, बताइए। नाजायज बेरा ने किसका गंदा खून है म्हारे घर में ल्या रखा है। अरे, के बोलण लग रहा है? सही बोलण लग रहा हूँ बाबू। एक बार फिर बताइए। इतनी बड़ी बात म्हारे तै क्यों लुकोई बाबू तने, न्यू बता। कौन सी बड़ी बात है? के यो सौतेला सै यार, हम थारे सगी हैं। किसने सौतेला कहण लग रहा है तू? हैं? इसका एक और बात। बाबू मार ले, कितनी मारनी हो। बाबू, मार ना। क्यों? सही याद दुआ दिया माँ आज इसने। के याद दुआ दिया? मैं भी भूल रहा था। भूल तो यो रहा है। लिकड़ क्यों कोन जाता इस घर तै? क्यों लिकड़ जाएगा यो? हैं? अरे न्यू भी बेरा सै के आज इस घर में खड़्या है तो इसकी बदौलत है। बाबू, ना। बाबू, इसकी क्या बदौलत है? जन्म तो थमने दिया होगा। जन्म हमने एक दिया था, दूसरा जन्म इसने दुनिया में जीण खातर इसने दे रखा इसने, जिसने दूसरी जिंदगी बोल्या करे। मोटा दिमाग आली, तन्ने के समझावां, हमें थारे कोनी समझ में आंदी। हाँ, इनका समझ में आ गया। समझाओ ना माँ, हम समझने खातर खड़े सां ना। देख ले। छोरी, जबान का लगाम दे ले, ठीक सै? तो जबान का लगाम मैं दे रही थी। देखिए, वो देखता ना, जिब मर गया होता। हाँ। ठीक है, हॉस्पिटल में एक महीना इसका दौरा पड़े रहा था, इसने जान बचाई थी गाड़ी का कान तै, और खुद चोट खा गया था, खुद एक महीना अस्पताल में इसका बदला पड़े रहा। माँ, बाबू जो कहण लग रहा है वो सच्चाई है। और इसका एक्सीडेंट होते होते इसने बचाया था, ना कदे का गाड़ी वाला इसने टायर के नीचे फोड़ के जांदा रहे। बाबू, कोई बात नहीं। और फिर हमने न्यू कहा, बेटा तन्ने म्हारे छोरे की जिंदगी बचाई, इसने सेवा करी, संभाल करी। अरे एक महीना पड़े रहा था यो अस्पताल में तेरे धोरे। अरे हमने न्यू पूछी ना, बेटा तू कित का है? जद बताया था, न्यू बोल्या, मेरे तो माँ बाप सै कोनी, मैं तो अनाथ हूँ। अरे भगवान ने तो इस गैल बुरी कर दी थी, पर इसने इस तरह गैल बुरी ना करी। इसने तेरे तै जिंदगी दी थी, उसकी इज्जत कर सके तो कर ले। कोई बात ना बाबू, अमित भी तो ठीक कहवै है, यो एकलौता वारिस है इस घर का, ये तो फिर भी अनाथ है। सुनो के, आपां बाहर रह लेंगे। ये चल, चल, अनाथ सै। अरे ना भाई। सुरेश, जिसने माँ बाबू मान्या करता, आज उसने तू छोड़ के चला जाएगा। और बेटी, एक बात बता, जब वो कृष्ण जाम्या किसने और पाल्या किसने, हैं? वा भी तो माँ बणी थी, तो उस तरियां तेरी माँ ने भी इसने माँ का प्यार दिया है और मन्ने बाप का। बाबू। और इसने बेटे का फर्ज निभाण में कोई कसर ना छोड़ी, तो मेरे तै दूर किस तरह जाण दूंगा तमने? बाबू, मैं थारे तै दूर कोनी, पर मैं कोनी चाहता अक अमित के दिल में थारे खातर भी नफरत पैदा हो मेरी वजह तै। इब लगती, इब नफरत कोनी इसने। ना भाई, मन्ने माफ कर दे भाई, गलत तो मन्ने करया तेरे गेल है, अर तन्ने तो वो कर दिया भाई। अगर तेरी जगह मेरा सगा भाई भी होंदा ना, वो भी इतना ना कर पांदा। किसी अर मन्ने तेरे तै देख कितना बुरा भला देख के कह्या है। भाभी, मन्ने माफ कर दे। कोई बात नहीं। अर तू न्यू कह्या करे भाभी, भाभी तो माँ समान होवे है, अर उस माँ समान भाभी पे देख कितने कलंक लगाए मन्ने, अर के के बोल्या। कोई बात नहीं, न्यू कह रहा बाबू, तड़के का भूल्या सांझ ने घर आ जा, तू भूल्या ना कह। हाँ। गलती का एहसास है इसका। भाई, तू भी मन्ने माफ कर दे। कोई बात नहीं। सारे भाण भाइयां ने हमारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो आपने देख ली और बाकी स्टोरी बारे में तो रीना ही बता सके है। आज मेरी थोड़ी तबीयत खराब है भाई, तो भाई ये बताओ स्टोरी के बारे में। ना भाई, रीना बतावेगी। नहीं, मेरी तबीयत मैं तो माइक बेस को हूँ। देखण ते भी लागता होगा, माइक ही आड़े है, कोई दिक्कत कोनी। तू बता भाई तू। भाई, स्टोरी तो हमने देख ली, थारी के राय वा कमेंट बॉक्स में लिख दो, हम स्टोरी बारे में किम्मे नहीं कहंदे। बाकी इसा इसा फर्ज कोई कोई निभा सके है, तो उसका अनादर भी नहीं करना चाहिए, जो ये करण लाग रहे थे। तो एक बेटा की जान बचा दे, तो वो दूसरा भाई बेटा ही बरगा हो है। और अनाथ ने सहारा दे दे, उसतै बड़ा कौन हो, उसतै महान आदमी नहीं होंदा। बाकी वीडियो किसी लगी, अपने प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो और इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।